मुझे एकदम पाप समादरला दृश्यवाऊ तो मुझो बाब कसले काम मुझे एकदम साफ अरे उदावसा नॅन्सी काले हंगा सिंकांत उदा क्लोज आहे ना तिके येऊन हेल्प कर बा तिके रिलीज कर जॉनी हांव काय प्लंबर नाही बेजार झाला घराघरांनी काम करून तंबावता एक बरे एक घर सोदून न म्हजे पेद्रू जुवाव हांव एकदम पाप समादरला दृशिमाव तो म्हजो बाब अरे लाईट पेटा ना नॅन्सी नॅन्सी आता काले तिक्यांगान पळय बा फ्रिजाचो लाईट कित्याक पेटा नांगे म्हणून न्हू जॉनी हांव काय इलेक्ट्रिशियन नाही नॅन्सी आता काले म्हज्या फोटोचो बटन गेला बा तितकेशें फिक्स करताय की जॉनी हांव काय टेलर नाही तो बरोबर आहे पुरो जाले बॉसाचे आणि तुझे एक काम कर शली मुझ्या मोगा शली हाय हाय एक सुंदर बावली मुछा काजा देऊन रावली शली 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 तुका चिंताना म्हाका न्हीदस पोडाना शली मुझ्या मोगा शली हाय हाय एक सुन तू केला राहिले हांव येवन मस्त वेळ जालो तुझो ड्रामा पळयता हे काले ये भितर बोस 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 सांगता बोस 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 ए नॅन्सी कसो झाला बा दीस तुझा आज म्हजो दीस सदांचे तू काले आज बारी हॅप्पी आई स्टॉक मार्केटान घट्ट पैसे गेले दिसता ना सांगायचे की सांग आले ते शेजारचे ब्युटिफुल शली आपले ते आहे ते तुरुपाचो गोडो हा. हांव नातल्या टायमार आयले हा इतले मात नाही ताणे ते सिंक रिपेअर केले सिंक म्हणजे तो फ्रीजचा बल्ब गेल्लो पडे फ्रिजाचो बल्ब तो फिक्स केलो मागीर म्हणजे अरे जॅकेटी काळे बटन फिक्स केलो बटन ते मात्र नाही म्हणजे पॅन्टाचे झिप्पी समा गेले ना पॅन्टाचे झिप इतले पुरा केल्या उपरांत त्याने इन रिटर्न काले विचारले इन रिटर्न सांगितले की सांग इन रिटर्न म्हणाले जॉनी म्हाका इल्लें दुकरा मास कर ती दुक्रमास ना जाल्यार म्हाका पटलून ना जाल्यार हीच ती म्हणाले दुक्रमास रांदले कशे जाले दुकरा मास रांदूंक हांव कांय बटल्यार न्हय